छुचुं मरि आलु घासा, थिमि मल्ता ल्वसा रे राजन माया। छुचुं मरि आलु घासा, थिमि मल्ता ल्वसा रे राजन माया। सिंयागु धलिं जि वया गल्लिं, सिंयागु धलिं जि वया गल्लिं, लखं लुना हल स्व रे म्हिगः छिमिथाय् पल्लिं रे राजन माया। छुचुं मरि आलु घासा, थिमि मल्ता ल्वसा रे राजन माया। उबलय् चाहिँ नि आः झीत छगू कथं चाहिँ नि व्यवस्थां क्वतला तःगु जुल। छगू कथं झी चाहिँ राजनीतिक मला उत्पीडनं झी भाषा, साहित्य, संगीत फुक्क ख्यलय् झीत प्रभाव लानाच्वंगु जुल। अले आः थ्व प्रजातन्त्र वा लोकतन्त्र थुइँ थुइँ वये धुंकाः चाहिँ नि अज्याःगु भावना मरय् वन। अन आः छप्ति छप्ति लखं चाहिँ नि समुद्र दइ धाये थें हे मला झीसं नं थथे फु चाःगु, थथे चाहिँ नि मदिक्क यानावन धकाः धाःसा उकिं अवश्य नं चाहिँ नि भचा लिपा जुइबलय् तःधंगु हे योगदान थें वा छगू छुं तिबः थें दइगु भलसा काये फु का। अथेसा छु, थुकथंया नेवाःतय्त जनावर व पंक्षीत स्वयाः नं गय् गुजरय् जूपिं धाःसां जी ला? मिजंत ब्याहा याये धुनेवं छाय् छखे च्वनेगु हँ? मस्यू वा, जिं ला ब्याहा याये मयानानि। व साहित्य सम्मेलनं चाहिँ सितिकं मखु, हानं टिकट पुलाः स्वःवनेमाःगु। हजुर। हला? व टिकट मदयाः चाहिँ नि उ इयाम्ह चाहिँ नि मन्त्री जुयाच्वंम्ह गणेशमान तकं स्वये मखं का। हजुर। नेपाल संवत् 1108 थिंलागा द्वितीया खुन्हु चाहिँ नि उद्घाटन यानाः सार्वजनिक रूपं चाय्कूगु जुल का। नेवाःतय् जक निंतिं मखु, नेपाःया निंतिं जक मखु, थ्व चाहिँ नि विश्व सम्पदा थें ज्याःगु दि धकाः। अले वय्कलं हाकनं व सफूया चाहिँ नि संरक्षण यायेगु चाहिँ नि ज्या चाहिँ नि वय्कलं हे डिजिटाइज यायेगु चाहिँ नि ज्या जुल का।